जय डुग्गर दोस्तो, मैं डॉक्टर नरसिंह दास। मैं बतौर assistant professor government degree college Samba च पढ़ा करना। मेरा इस वीडियो लेक्चर दा विशे ऐ विराम चिन्ह। भाशा माह्नू दी सभनें कोला बड्डी खोज ऐ। अज्ज जो बी समाज जां संसार च तरक्की होई दी लभदी ऐ, ओह्दे च भाशा दे कन्नै-कन्नै लिपि दा बी म्हत्तवपूर्ण योगदान ऐ। भाशा राहें माह्नू हर भाव गी बुहास्सी सकदा ऐ, पर उसगी लिपिबद्ध करना कोई सौखा कम्म नेईं ऐ। विराम चिन्ह भावें गी व्यक्त ते लिपिबद्ध करने च मदद करदे न। उदाहरण आस्तै दिक्खो, कालरो मालो दी चिट्ठी पढ़ी, सोचेआ हा परता देआं, पर ओह् इद्धर गै आवा करदा ऐ, तां परता देने दा केह् लाऽ, ओह् तां इद्धर आई गै जाग, उसी बी सारा पता लग्गी जाग। ख दिक्खो, चल नेईं, खड़ो। एह्दे बाद ऐ चल नेईं खड़ो। एह् अम्ब ऐ, एह् अम्ब ऐ, एह् अम्ब ऐ। ते क दिक्खो, राजू तूं कुसलै आया? कालू, बस पुज्जै गै आं। पिच्छें दित्ते दे उदाहरणें पर वाक्यें गी ध्यान कन्नै दिक्खने, पढ़ने कन्नै पता चलग जे क च विराम चिन्हें दा प्रयोग नेईं कीता गेदा ऐ। ओह् वाक्य पढ़ने च अटपटा जेहा लग्गा करदा ऐ। ख च विराम चिन्हें दा थाह्‌र बदलियै प्रयोग कीते दा ऐ, जेह्दे कारण वाक्य दा अर्थ बदलोई जंदा ऐ। ग च विराम चिन्ह बदलने कन्नै वाक्य दा भाव बदली जंदा ऐ ते घ च डैश दा प्रयोग इस चाल्ली कीते दा ऐ जे जेह्दे कन्नै पता चलदा ऐ जे विराम चिन्ह डैश दे पैह्‌ले आह्‌ले शब्द वक्ता दा कम्म करा करदे न। हून पता एह् लगदा ऐ जे विराम चिन्हें दा प्रयोग होने पर केह् सुविधा होंदी ऐ ते स्हेई प्रयोग नेईं होने पर केह् मुश्कल औंदी ऐ। अस इक गल्ल करने आं तां रुकने आं। इक गल्ला गी पूरा करने आस्तै अस बिच-बिच थोह्‌ड़ा जेहा रुकदे जन्ने आं। कदें असेंगी र्हानगी होंदी ऐ ते कदें साढ़े च जिज्ञासा दी पौंगर निकलदी सेही होंदी ऐ। आखने दा मतलब एह् ऐ जे अस बक्ख-बक्ख चाल्ली दे विचारें गी लैने आं, अस बक्ख-बक्ख हालातें च, मुद्राएं च विचारें गी व्यक्त करने आं। अस चाह्‌चै जे उ'नें सभनें भावें गी शब्दें च दूएं गी दस्सी सकचै, एह् मुमकन नेईं होंदा। इस आस्तै असेंगी भाशा दा स्हारा लैना पौंदा ऐ। बगैर विराम चिन्हें दे सिर्फ शब्द मुकम्मल नेईं हैन, जां इ'यां गलाई लैओ जे विराम चिन्ह प्रतीकात्मक शब्द होंदे न, इ'यै भाशा आस्तै लाजमी न। पर इसदा प्रयोग स्हेई थाह्‌रें पर सार्थक होना चाहिदा, नेईं तां गल्ल बिगड़दे चिर नेईं लगदी। इस आस्तै विराम चिन्हें दे प्रयोग दी सार्थकता गी समझने आस्तै जरूरी ऐ जे इं'दा मते कोला मता अभ्यास कीता जा जां अभ्यास करचै। हून में गल्ल करङ विराम चिन्हें दे भेद पर। तो विराम चिन्ह साढ़े कोल च'ऊं चाल्लियें दे मुक्ख तौरा पर होंदे न। पैह्‌ले खीरले विराम चिन्ह, मझाटले विराम चिन्ह, शब्द विराम चिन्ह ते अन्य विराम चिन्ह। खीरले विराम चिन्ह ओह् होंदे न, ओह्‌दे बिच आंदे न पूर्ण विराम चिन्ह, दोहरा पूर्ण विराम चिन्ह, प्रश्न सूचक विराम चिन्ह ते र्हानगी सूचक विराम चिन्ह। मझाटले विराम चिन्हें च आंदे न अल्प विराम चिन्ह, अर्ध विराम चिन्ह ते कॉलन। नंबर 3, शब्द विराम चिन्ह होंदे न योजक विराम चिन्ह ते उप्पर कामा, जिसी एपोस्ट्रोफी कामा आखेआ जंदा। ते चौथी कैटेगरी च साढ़े कोल आंदे न, चौथे वर्ग च आंदे न अन्य विराम चिन्ह, जेह्‌दे च उद्धरण चिन्ह, ब्रैकेट चिन्ह, लोप निर्देशक चिन्ह, संखेप चिन्ह, दोहरा ब्रैकेट चिन्ह ते बरोबर चिन्ह। आओ हून गल्ल करचै विराम चिन्ह ते उं'दे संकेतें दी। एह् संकेत दित्ते गेदे न, तुस दिक्खी सकदे ओ। पूर्ण विराम चिन्ह दा एह् संकेत ऐ, दोहरा पूर्ण विराम दा संकेत एह् ऐ, र्हानगी सूचक दा एह् ऐ, प्रश्न सूचक दा इस चाल्ली कन्नै होंदा ऐ, अल्प विराम चिन्ह दा एह् कामा होंदा ऐ, अर्ध विराम चिन्ह दा एह् होंदा ऐ, निर्देश चिन्ह दा एह् होंदा ऐ। इस चाल्ली एह् सारे तुस चिन्ह दिक्खी सकदे ओ। हून अ'ऊं गल्ल करङ विराम चिन्ह, उं'दे अर्थ, उं'दे प्रयोग, विवरण ते उदाहरण। सभनें शा पैह्लें में गल्ल करङ पूर्ण विराम दा, जेह्‌दा निशान इस चाल्ली ऐ। अंग्रेजी च इसगी फुल स्टाप गलाया जंदा ऐ। प्रश्न सूचक ते र्हानगी सूचक वाक्यें दे बगैरा एह् सभनें वाक्यें दे खीर च लगदा ऐ। जि'यां, जागत कालेज पढ़दा ऐ, फुल स्टाप। ख, रुट्टी खाइयै जाएओ, पूर्ण विराम। केई बारी सोआल सिद्धा नेईं होंदा, तां सोआलात्मक विराम चि'न्न दे थाह्रै पर पूर्ण विराम दा गै प्रयोग होंदा ऐ। जि'यां तुस दिखगेओ, अज्ज कुसी कुसा दी फिकर ऐ? ख, एह् कु'न सनाया जे कल हड़ताल ऐ? इत्थै बी पूर्ण विराम। इक गल्ल होर ध्यान देने आह्ली ऐ जे जिसले तकर वाक्य पूरा नेईं होई जा, उसले तकर पूर्ण विराम दा प्रयोग नेईं करना चाहिदा। मतलब, अधीन उपवाक्यें दे खत्म होने तकर पूर्ण विराम नेईं होग। जि'यां क, उदाहरण दिक्खो, में गलाया जे में कल नेईं औंग, एह् वाक्य गलत ऐ। एह् वाक्य इ'यां होग, में गलाया जे में कल नेईं औंग, एह् बिल्कुल स्हेई वाक्य ऐ। दूआ, दोहरा पूर्ण विराम, जिसी दो पूर्ण विराम आखी सकदे ओ तुस। इसगी अंग्रेजी च डबल फुल स्टाप गलाई सकने आं। इस विराम चि'न्न दा प्रयोग पद्य लिखने बेल्लै खास तौरा पर शेरें दे दूए मिसरे दे खीर च इसदा प्रयोग होंदा ऐ। जि'यां तुस दिखगेओ, मनै च जो बी ऐ तेरे, उसी आखी गलाई छोड़। ब, मिट्ठी रौंसली बाजा च मी परती बलाई छोड़। एह् दिक्खो, दोहरा पूर्ण विराम दा इस्तेमाल होए दा। जदुएं दा टुरी गेदा दूर मेरा चन्न ओ, दिलै पर रक्खी लेई असें भारी जन्न ओ। एह् शेर खत्म होआ, इस वास्तै इत्थै बी दोहरा पूर्ण विराम दा प्रयोग होआ। त्रीया ऐ र्हानगी सूचक। इसगी अंग्रेजी च साइन ऑफ एक्सक्लामेशन गलाया जंदा ऐ। इस विराम चि'न्न दा प्रयोग उ'नें वाक्यें दे खीर च होंदा ऐ, जि'नें वाक्यें थमां र्हानगी, डर, दुख, शोक, आंतक, घृणा, क्रैंह्क, खुशी दा बोध होऐ। जि'यां, ओहो, सारा दुद्ध डु'ल्ली गेआ, छी, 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 अपना पैर दिक्ख, पूरा गोहे कन्नै भरोई गेदा ऐ। ग दिक्खो, वाह, किन्ना सन्हाकड़ा थाह्र ऐ। क, हे भगवान, तुसें गी रैह्म की निं आया? ङ, अच्छा, 50 लोक हे उत्थें? बगैरा बगैरा। नंबर 4, प्रश्न सूचक। इसी अंग्रेजी च साइन ऑफ इंटरोगेशन गलाया जंदा ऐ। इसदा प्रयोग उ'नें वाक्यें दे खीर च होंदा ऐ, जि'नें वाक्यें थमां सोआल जां प्रश्न दा बोध होऐ। जि'यां, क दिक्खो, एह् केह् ऐ तेरे हत्था च? तुस कुत्थै रौंह्दे ओ? तुसें केह् गलाया सर? बगैरा बगैरा। नंबर 5 दिक्खो, अल्प विराम चि'न्न। इसगी अंग्रेजी च कॉमा गलाया जंदा ऐ। इस चि'न्न दा प्रयोग उ'नें वाक्यें च होंदा ऐ जेह्ड़े बड्डे ते मिश्रत होंदे ते ओह्दे च केई उपवाक्य समाए दे होंदे न। वाक्य च जित्थै थोह्ड़े चिरें लेई रुकना पवै जां जित्थै इक गै जाति दे पदें जां शब्दें दा प्रयोग होऐ, इसदा प्रयोग पूर्ण विराम कोला पैह्लें होंदा ऐ। जि'यां, मिगी अम्ब, तूत, गन्ने ते ककोए बड़े पसंद न। ख, र्हानगी सूचक कन्नै रम्भ होने आह्ले संयुक्त वाक्यें कोला पैह्लें अल्प विराम दा प्रयोग होंदा ऐ। जि'यां, राजू, तूं कुसलै आया? बगैरा। ग एग्जाम्पल दिक्खो, जेकर वाक्य दे शुरू च सकारात्मक जां नकारात्मक निपात प्रयोग होए दा तां बी इ'नें निपातें दे बाद अल्प विराम दा प्रयोग होंदा। जि'यां, हां, में दस्सना तुगी रस्ता। नेईं, अ'ऊं नेईं करी सकदा एह् कम्म। क दिक्खो, परतक्ख संवाद जां कथन दे उपवाक्य कोला पैह्लें बी अल्प विराम दा प्रयोग होंदा ऐ। जि'यां, कमल ने गलाया, मिगी डोगरी व्याकरण दी जानकारी उन्नी गै ऐ जिन्नी बाकी सखेतरें गी ऐ। ङ उदाहरण दिक्खो, मिश्र ते संयुक्त वाक्यें कोला पैह्लें जित्थें संयोजक शब्द नेईं बरतोए दे होन, उत्थें बी अल्प विराम दा प्रयोग होंदा। जि'यां, एह् दुहार ऐ, इक हत्थ लै, इक हत्थ दे। ते छेमां ऐ साढ़े कोल अर्ध विराम चि'न्न। इसगी अंग्रेजी च सैमीकोलन गलाया जंदा ऐ। एह्दे च अल्प विराम कोला मता ते पूर्ण विराम कोला घट्ट विराम होंदा ऐ। इस चि'न्न दा प्रयोग हेठ लिखी दी स्थितियें च होंदा ऐ। पैह्ली स्थिति ऐ क दिक्खो, जिसलै द'ऊं वाक्यें च लागें दा सरबंध नेईं सेही होऐ तां अर्ध विराम दा प्रयोग होंदा ऐ। जि'यां, उग्रवादियें दा नांऽ सुनदे गै मेरे पैरें हेठा जमीन खिसकी गेई, अक्खीं अग्गें न्हेरनी छान लगी पेई। ख उसलै होंदा ऐ, लौह्के उपवाक्यें कन्नै बने दे बड्डे उपवाक्यें दे आखर च उचित बसांऽ आस्तै अर्ध विराम दा प्रयोग होंदा ऐ। जि'यां दिक्खो, परें हो जागता, जान दे अगड़े, एह् खु'ल्ली शिड़क नेईं, लौह्की जेही गली ऐ। नंबर ग, अर्थ गी मता स्पष्ट करने आस्तै बी अर्ध विराम दा प्रयोग होंदा ऐ। जि'यां, काव्य ते काम्य हिंदी च हुशियार न, दृष्टि ते लक्ष्य अंग्रेजी च। नंबर 7, निर्देश चि'न्न। अंग्रेजी च इसगी डैश गलाया जंदा ऐ। इस चि'न्न दे प्रयोग कन्नै वाक्य दी गति च रुकावट औंदी ऐ ते कन्नै गै ओह्दे च खास असर पैदा होंदा ऐ। जि'यां, कमल ने गलाया, "उन्न नेईं औना।" ख, कुसै वाक्य जां वाक्यांश अ'ल्ल ध्यान दुआने आस्तै बी इसदा प्रयोग कीता जंदा ऐ। जि'यां दिक्खो, रामनाथ शास्त्री डोगरी दे पितामह कन्नै कु'न परिचित नेईं? ग, कुसै चाल्ली दी सूची त्यार करने कोला पैह्लें इस चि'न्न दा प्रयोग होंदा, जि'यां धामै च दाल, भत्त, अम्बल, पूड़ी ते कड़ाह् हा। ग दिक्खो, क, रूपरेखा बनाने कोला पैह्लें बी डैश दा प्रयोग होंदा ऐ। कताबें दी विशे सूची दिक्खने पर एह् गल्ल साफ होई जंदी ऐ, जि'यां भाशा विचार, भाशा दा भेद, तत्सम प्रधान भाशा, बोलचाल दी भाशा, मुहावरेदार भाशा, प्रतीकात्मक भाशा। नंबर 8, कॉलन। अंग्रेजी च इसगी कॉलन गलाया जंदा ऐ ते डोगरी च बी अस इस्सै कॉलन नांऽ कन्नै गै इसी जानने आं। इसदा प्रयोग अक्सर शीर्षकें च होंदा ऐ। वैसे तां अपनी गल्ला गी पुश्टी आस्तै बी इसदा प्रयोग कीता जंदा ऐ। एह्दे उप्पर बी अर्धविराम जिन्ना गै रुकना पौंदा ऐ, जि'यां दीनू भाई पंत, व्यक्तित्व ते कृतित्व। समस्त पद, दिन रात, भैन भ्राऽ बगैरा। नंबर 9 दिक्खो, योजक चि'न्न। अंग्रेजी च इसगी डैश गलाया जंदा ऐ, हिंदी च इसगी समस्त चि'न्न बी गलाया जंदा ऐ, मगर अंग्रेजी च, डोगरी च बी अस इसगी डैश कन्नै गै, डैश बी गलाने आं इसी। समासिक शब्दें ते पुनरुक्त शब्दें दे मझाटै इस चि'न्न दा प्रयोग होंदा ऐ। जि'यां समासिक शब्द दिक्खो, सुख दुख, हार जित्त, ऊच नीच। पुनरुक्त शब्द दिक्खो, बल्लें बल्लें, तौले तौले, चलदे चलदे बगैरा। नंबर 10 दिक्खो, ब्रैकट। अंग्रेजी च इसगी ब्रैकट गलांदे न, हिंदी च इसगी कोष्टक चि'न्न गलाया जंदा ऐ। इसदा प्रयोग कुसै पद जां पदबंध दे स्पष्टीकरण आस्तै जां उसदे सरबंधी खास सूचना देने आस्तै प्रयोग कीता जंदा ऐ। जि'यां बदनामी दी छां, ब्रैकट शुरू, रामनाथ शास्त्री द्वारा लिखित, ब्रैकट क्लोज, क्हानी संग्रैह् साहित्य अकैडमी द्वारा पुरस्कारेआ गेदा ऐ। ख, लुहार, ब्रैकट च इसी स्पष्टीकरण बास्तै लिखे दा, लोहे दा कम्म करने आह्ली इक जाति, बड़ी मेह्नती कौम ऐ। नंबर 11, विवरण चि'न्न। अंग्रेजी च इसगी कॉलन एंड डैश गलाया जंदा ऐ। जिसलै कुसै दे बारे च विस्तार च व्याख्या करनी होऐ तां इस चि'न्न दा प्रयोग कीता जंदा ऐ। इस्सै करी इसगी व्याख्या चि'न्न बी गलाया जंदा ऐ। जि'यां क दिक्खो, जम्मू दे जिले कठुआ, सांबा, जम्मू, पुंछ, राजौरी, रियासी, रामबन, किश्तवाड़, डोडा ते उधमपुर। ख, अम्बल, एह् डुग्गर दा खास सलूना ऐ, जेह्ड़ा हर धाम धूनी गी बनदा ऐ। कद्दू, गुड़, इमली, मेथरे इसगी बनाने आस्तै इस्तेमाल होंदे न। नंबर 12, उद्धरण चि'न्न। अंग्रेजी च इसगी इन्वर्टेड कॉमास गलाया जंदा ऐ। इसदा प्रयोग केरा ते दोह्रा दौनें रूपें च होंदा ऐ। सभनें कोला पैह्लें में गल्ल करङ केरे उद्धरण दे प्रयोग दी। जेकर उद्धरण दे अंदर कोई उद्धरण लेना होऐ तां केरे उद्धरण चि'न्न दा प्रयोग होंदा ऐ। जि'यां, जिसलै सारियां गल्लां बांदै होइयां तां उन्न गलाया, में तां उसी पैह्लें गै आखी दित्ते दा हा जे रोशन ने एह् कदें नेईं आखेआ जे सानूं धोखेबाज। ख दिक्खो, जिसलै कुसै ग्रंथ जां शब्द आदि अ'ल्ल ध्यान दुआना होऐ तां बी केरे उद्धरण दा प्रयोग होंदा ऐ। जि'यां दिक्खो, में माफी मंगां, ओह् बी उस पापिये शा जि'न्नै कदें कोई चंगा कम्म नेईं कीता। दोह्रे उद्धरण चि'न्न दा प्रयोग।